जिण भाषा री जड़ धरती में, बीं में हो सी मिठास, बा भाषा ही व्यक्त कर सके धरती रो हिवड़ास। राम राम सा, आपरे सागे मैं राहुल अवस्थी। महाकवि कन्हैयालाल सेठिया री लिख्योड़ी ए कविता राजस्थानी रे मांय राजस्थान रो प्राण है। आज दिन अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस रो है। दुनिया जहान रा सगळा देश अर लोग आपणी भाषा रा गुणगान कर रिया है, पण राजस्थान री विडंबना ही कही जा सके कि आपां आपरी मां, आपरी भाषा ने सम्मान कोनी दे पा रिया हां। राजस्थानी भाषा आपरी मान्यता खातिर बाट जो री है। आज अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस रे माथे जरूरी है आपरी मायड़ रे खातिर, मायड़ रे मांय, मायड़ री बात करी जावे। इरे खातिर म्हारे सागे मोटा मोटा मेहमान रेवेला, पण बीं सूं पहली आपने यो सुणनो चाहिए। बोलो। यूपीएससी में 600 नंबर का राजस्थानी का पेपर होगा, तो कल्पना करिए कि राजस्थान का नौजवान देश की सबसे प्रतिष्ठित परीक्षा में कितनी ताकत से आगे बढ़ेगा और राजस्थान के सुनहरे भविष्य को हम अंदाजा लगा सकते हैं। माननीय सभापति जी, अंग्रेजों के राज में राजस्थानी, लेकिन आज मान्यता को हम मोहताज हैं। अंग्रेजी हुकूमत में हर अफसर के लिए राजस्थानी भाषा की अनिवार्यता। राजस्थानी भाषा पढ़ने, समझने और लिखने की काबिलियत उस वक्त जरूरी हुआ करती थी, आज हम उसके लिए तरस रहे हैं। माननीय सभापति जी, राजकवि पद्मश्री स्वर्गीय कन्हैयालाल सेठिया जी के योगदान को, विजयदान देथा जी के योगदान को, राजस्थान और राजस्थान का कौन सा नागरिक ऐसा है जो उनको भुला सकता है? कौन भुला सकता है? कोई कोनी भुला सके। अतरो बड़ो काम करियो है, पण आपरी दिक्कत ये है कि आप वो सम्मान राजस्थानी ने दिला कोनी पा रिया हां और रोज लड़े, पण जो राजस्थानी ने मान्यता री बाट जो रा है पूरा राजस्थान, वो काम हो कोनी रियो है। ये मोटो सवाल है और इस सवाल रे सागे मोटा मोटा मेहमान म्हारे सागे जुड़ियोड़ा है। डॉक्टर संजीव राजपुरोहित, कांग्रेस नेता उदयपुर म्हारे सागे होगा। योगी पुखराज जी सोशल मीडिया इन्फ्लुएंसर है, राजस्थानी रे खातिर मोटा मोटा काम करे, मोटी मोटी बातां करे और राजस्थानी जिंदा रखण रो काम करे। योगी जी, आपरो स्वागत करूं मैं। डॉक्टर शिव सिंह पालावत साहब सामाजिक कार्यकर्ता, स्टूडियो जयपुर म्हारे सागे जुड़ेगा। तुलसाराम जी सीवर प्रदेश मंत्री भारतीय किसान संघ रा म्हारे सागे रहेगा। विनोद स्वामी जी साहित्यकार है म्हारे सागे हनुमानगढ़ हूं। आप देखो पूरा राजस्थान, सगळा राजस्थान एक लारे एक हाथे भेळो है अठे समाचार प्रेस स्टूडियो में। और रवि मल्होत्रा म्हारा संवाददाता उदयपुर हूं म्हारे सागे जुड़ियोड़ा रहेगा। आप सब रो घणो घणो स्वागत करूं सा मैं। हेंग ऊं पहली मैं सा शिव सा, डॉक्टर साहब, आपरे कने आई रो। आज यूं तो पूरा दुनिया रे मांय मातृभाषा दिवस आप देखो सब मनाई रहा है, आपरी आपरी जो मातृभाषा वीरो सम्मान रे खातिर काम कर रहा है। पण आप राजस्थान रे मांय देखो तो आपां बात तो करां राजस्थान री, राजस्थानी री, मायड़ री, और आज आपां प्रोग्राम भी कर रहा हां, पहली भी करता रहा, पण ढाक रा तीन पाती जैसा आपां आगे नी बढ़ पा रहा हां। और ये मोटी प्रॉब्लम है राजस्थान री, राजस्थानी री, कि आपां सम्मान आपरी मां ने आपरी, मैं कह रहा हूँ, या भाषा म्हारी माँ है और म्हारी माँ ने मैं सम्मान नी दिला पा रहा हूँ, तो यो म्हारे खातिर, म्हारे लिए हेंग ऊं बड़ी चिंता री बात है सा। डॉक्टर साहब। राम राम सा और सगळा ने विश्व मातृभाषा दिवस री बहुत बहुत शुभकामनावां। और मैं आपकी बात हूं बिल्कुल सहमत हूं कि आपां मान कोनी दिला पा रहा और आपां जितनी भी कोशिश कर रहा तो कठे न कठे एक राजनीतिक इच्छा शक्ति की बात आवे, बार बार उठ रहा है। पिछला प्रोग्राम में भी मैं आपने आ बात की ही कि जद अठाऊं राजस्थान सरकार सूं 2003 के अंदर, मतलब 21 साल पहली, आपां अठाऊं प्रस्ताव पारित कर भेज चुके हां सेंट्रल गवर्नमेंट कन कि आ म्हांकी भाषा है और इने आपने मान्यता देणी है, आठवीं अनुसूची के मांय जोड़णी है। चलो, एक बात होगी, आज तक कोनी जुड़ी। 10 साल एक पार्टी की सरकार रहेगी, 10 साल दूसरी पार्टी की सरकार रहेगी और इन बिटवीन अठे भी दोनों पार्टियों की सरकार रही है। पण आप जब आपके चुनाव सूं पहली आपको जो घोषणा पत्र है, बीं के मांय आप लिखो कि म्हे राजस्थानी ने मान्यता दिलवासां, पण जब थांकी सरकार बण जावे तो दोनों पार्टियां भूल जावे बीने। दूसरी बात, अब जब बात करां आज के एट प्रेजेंट की बात करां, जो गयो जो तो गयो, जो कोई बात कोनी, बीत गई जो बात बीत गई जो बात गई। न्यू एजुकेशन पॉलिसी के मांय केंद्र सरकार स्पष्ट शब्दां में लिखियो है कि at least up to fifth class, जहां तक हो सके, नहीं तो कम से कम आठवीं क्लास तक तो मातृभाषा के मांय एजुकेशन एक बच्चा का मानसिक विकास ताईं बहुत ज्यादा जरूरी है। तो आज के समय में जब दोनों जगह पर एक ही पार्टी की सरकार है, तो मैं तो अठा की सरकार सूं भी मांग कर रिया और केंद्र सरकार सूं भी मांग कर रिया कि म्हाका जो बच्चा को जो भविष्य है, बीं के साथ कम से कम खिलवाड़ मत करो। एक भाषा अगर खत्म हुए तो एक पूरी संस्कृति खत्म हुए। और राजस्थान भारत को एक इयां को प्रदेश है जीं की संस्कृति के नाम सूं ही भारत की संस्कृति विदेशां में पहचान। अरे मैं तो आगे बढ़ने बात करूं विनोद साहब मैं कि डॉक्टर साहब, संस्कृति रो काम हो, राजस्थान देखो, राजस्थान रे मांय खान पान देखो, राजस्थान री संस्कृति री दुनिया भर में तारीफ करवाओ, अठे रो ब्रांड एम्बेसडर राजस्थान टूरिज्म रो, इंडिया ने रिप्रेजेंट करे देश दुनिया में, सगळा विश्व रे मांय। पण जद भाषा री बात आवे, जद कोई बोलवा ने इयां लागे कि मुंडा रे मांय दही जम गयो है। कोई नेता बोलवा रे खातिर तैयार नी है। आप जाओ दिल्ली रे मांय प्रदर्शन करो, मांगो आपरी मायड़ रे खातिर, कुण देवा हूं मनो कर सके पछे? डॉक्टर साहब, शिव सिंह जी। हाँ। हाँ। तो जद लगातार आंदोलन चाल रियो, आज सूं कोनी चाल रियो, जद अखिल भारतीय राजस्थानी मान्यता संघर्ष समिति 89 सूं ऑफिशियली काम कर री है, बीं सूं पहली 1950 का दशक में ईं की पहली बार मांग उठी। और जद अभी आप खुद दिखायो कि जब अंग्रेज का जमाना के मायने, जब कॉलोनियल इंडिया हो, बी टाइम पर भी जब अंग्रेज अठे अधिकारी जिन अपॉइंट करता, बिन राजस्थानी आनी जरूरी होती। और आज के टाइम में कांई हो रियो है कि बारां का, आज मैं तेलुगु या कन्नड़ या दूसरा कोई स्टेट में जो कोई एक खुद की भाषा ने जो महत्व दे, बठे जार मैं नौकरी कोनी कर सकूं। पण आज राजस्थान में कोई भी भारत को एकमात्र इयां कोई स्टेट है, मैं कह रियो हूं राजस्थान का जो आस पड़ोसी स्टेट है, चाहे पंजाब है, चाहे हरियाणा है, यूपी, एमपी, गुजरात, जो पड़ोसी राज्य है, बठे भी राजस्थान को स्टूडेंट जार नौकरी कोनी कर सके, बठा की स्टेट गवर्नमेंट की नौकरियां में लाग कोनी सके। तो राजस्थान की जो जनता है, राजस्थान का जो युवा है, जो नौकरी को इंतजार कर रिया है, अठे आपणो बाड़ो खुल्लो है, कोई भी आर अठे फॉर्म भर सके, कोई भी आर अठे नौकरी लाग सके। तो राजस्थान का जो युवा है, बांको अधिकार सीधो सीधो मारियो जा रियो है। और कांई ठा सरकार क्यों सुनबो कोनी चाह री, या तो सरकार चाह री है कि मैं जो अभी एक बहुत, कांई कि अगर बेसिक तौर पर ये आंदोलन ने चला रिया, और इयां नी हुए कि आबाळा टाइम में इन उग्र आंदोलन या और कोई तरीका की में रूपरेखा की बनानी पड़े। डॉक्टर शिव सिंह जी पालावत, आपरो नाम गलत चाल रियो है, मैं थोड़ा बताई दूं। शिव सिंह जी पालावत, पर नाम ने कांई राख्यो है, काम में राख्यो है। और पालावत साहब लंबा समय लड़ रिया राजस्थान रे खातिर, यो मोटी पहचान है पालावत साहब री और सुधार हो गयो सा। अब म्हारे सागे दूजा गेस्ट अलग-अलग जगह हूं राजस्थान हूं जुड़ियोड़ा है। डॉक्टर संजीव राजपुरोहित म्हारे सागे उदयपुर हूं जुड़ियोड़ा कांग्रेस नेता है। संजीव जी, डॉक्टर साहब, आपरे कने आई रियो हूं। संजीव जी, अगर आप तक आवाज पूग री हो, राजस्थानी रे खातिर संघर्ष होतो रियो, सरकारां बदलती री, अबे आप सरकार में नी हो, अबे आप मोटी आवाज रे मांय बोलोला, चिल्ला चिल्लार बोलोला के काम नी हो रियो। जद आपरी सरकार ही जद कोनी हो सा, होणो चाहिए नी। राजस्थानी आपरी माँ है, मेवाड़ी कह लो, मारवाड़ी कह लो, शेखावाटी कह लो, कई कह लो सा, पण काम तो होणो चाहिए। अब योगी पुखराज जी सोशल मीडिया इन्फ्लुएंसर है, आपने बुरो नी लागे योगी सा, जद आप सुणो देखो कि राजस्थानी रो सम्मान नी हो रियो, मारवाड़ी रो सम्मान नी हो रियो, और आप तो काम करता रहो सा इसी भाषा रे मांय। योगी पुखराज जी, सुण रिया हो आप? बिल्कुल सही कह रिया हो। जद गांव रे मायने बूढ़ा बडेरा कने जावां जणा बे हमेशा ही मैं मारवाड़ी भाषा में बात करां और आपां अगर कह दां कि भाषा री आपां ने मान्यता ही नी है तो वे वास्तव रे मायने अचुंभो करे कि आपां री भाषा ने कुण नी जाणे। यूं बाने आ ध्यान नहीं है कि आपां री भाषा री पूछ खाली आपां तक ही है, आगे ऊपर तक जका बड़ा नेता है, ज्यूं मोदी जी है, वे भी अगर राजस्थान आवे तो खमा घणी राम राम सा बाने कहणो पड़े। क्यों बाने ध्यान है अठा री जनता है, बा मारवाड़ी भाषा हूं प्रेम करे। और जद ताई मारवाड़ी भाषा ने मान्यता नहीं मिली, जद ताई और राजस्थान रो जो मानस है वो हमेशा यूं ही लड़तो लाग रियो है। और जितना भी साथ जुड़ियोड़ा है संघर्षशील है और राजस्थानी भाषा हूं सब संघर्ष भी कर रिया है कि भाई मान्यता मिले। मैं योगी पुखराज जी यूं आगे बढ़ रियो हूं सा, आप बात करो, आप सोशल मीडिया इन्फ्लुएंसर हो, आप सोशल मीडिया रे माथे रहो, काम करो, आपने कीकर रिस्पॉन्स मिले लोगां रे बीच? आप अंग्रेजी में नी जा रहा हो, आप हिंदी रे मांय नी जा रहा हो, आप जाओ मारवाड़ी रे मांय काम करता हुआ, मायड़ रे मायने काम करता हुआ, लोगां रो रिस्पॉन्स कीकर रहे सा आपरे काम ने देखण पछे? बिल्कुल, मैं एक कदी सोचियो नहीं कि मारवाड़ी भाषा रे कारणों मैं तो फेमस हूँला। आ लगभग 20 लाख लोग मने सोशल मीडिया में फॉलो करे और मैं जदे भी बूढ़ा बडेरा हूं बातां करूँला तो ठेठ गांव री जकी भाषा है, बे शब्दां में बात करूं और वास्तव मायने म्हारी आ जकी सोशल मीडिया में जकी पहचान है, आ मायड़ भाषा हूं है। और म्हारे जदूं सोशल मीडिया आया बाद रे मायने अबे खूब लोग जागृत हो रिया है। हर आदमी सोशल मीडिया माथे आपरी मारवाड़ी भाषा बोल रिया है। और अब देखो विधानसभा रे मायने भी मारवाड़ी भाषा ने मान्यता नहीं है तो भी रविंद्र सिंह जी भाटी मारवाड़ी भाषा में शपथ लेवण की कोशिश करी। देवी सिंह भाटी रे जका पोता है वे भी मारवाड़ी भाषा में। इरो मतलब सबां ने ध्यान है कि मारवाड़ी रो अगर नाम लांला तो ही आपां रो काम चालेला। एक मिसकंसेप्शन और है योगी साहब, म्हारे सागे जिज्ञासा जोशी, एक और सोशल मीडिया इन्फ्लुएंसर है सा, जुड़ियोड़ी है उदयपुर हूँ। मैं जिज्ञासा आप रे कने आई रयो हूँ, अगर आप तक आवाज आई रही हो। यो एक मिसकंसेप्शन है। हाँ, नवी जनरेशन, जो नुवी नुवी जनरेशन है, वो मारवाड़ी, मेवाड़ी, हाड़ौती, ढूंढाड़ी, आपरी जो घर री भाषा है, आपां जो घर में बोलिया करां, वो बोलवा में संकोच करे। और आप आपरी लोकल लैंग्वेज रे मांय दुनिया भर रे मांय प्रसिद्धि प्राप्त कर रिया हो। आपने कीकर लागे? आपरो माननो है कि जो नवी जनरेशन है, नुवा लोग हैं, नई जनरेशन रा बच्चा है, वो बोलवा में परेशान है, वो इन्फीरियरिटी कॉम्प्लेक्स हूँ ग्रसित है कि आपां अगर मेवाड़ी बोलांला, मारवाड़ी बोलांला, तो पछे आपरो थोड़ो सो स्टेटस कम लागेला। आपरी कई सोच है इरे माथे, जिज्ञासा जी? सबूं पहला तो एक तो मोटा मोटा मनकां ने मने नूतो दीदो है अठे बेवा वास्ते, वनो धन्यवाद एक तो सबूं पहला। और देखो, अतरो जो ये सब जणा बैठा है, वे मारूं ज्यादा वणा ने ज्ञान है, पण मूं तो खाली एक छोटी मोटी इन्फ्लुएंसर हूँ सा। और मूं खाली एक चीज जाणूं हूँ कि मन री बात मन ने कहणी वे, दिल री बात दिल तक पुगाणी वे, तो आपां आपाणी भाषा में, आपाणी बोली में बोल दां, तो खुद ही पूग जा। और मूं तो देखो सबूं पहला हिंदी में ही शुरू कीधो हो, पहला तो। और पछे एक दो दाण मारी मम्मी रो कैरेक्टर में मूं मेवाड़ी बोली ही, तो मनकां ने हव लागी। और पछे मनकां रो जो कमेंट्स और जो वणा रा रिएक्शन आयो, वणी हूँ मने खबर पड़ी कि अच्छा, वणा ने तो हव लागे देखां। पछे एक वीडियो, दो वीडियो, तीन वीडियो, चार वीडियो, पछे मने खबर पड़ी कि कटे न कटे मन में, कटे न कटे जीवती है राजस्थानी। तो जणी बात है, और वा जीवती ही जणी बात है, मने अतरा मनक ओळखे, अतरा मनक जतरा भी मूं, कटे भी मूं प्रोग्राम में जाऊं, वटे छोटा छोटा बाळकां ने पूछूं कि भाई हमारो नाम जाणे, तो वो तुरंत कहे कि हाँ, जिज्ञासा जोशी। तो या बात है, मूं मान्यता री बात मूं कई करूंगा, मने दीदी मान्यता जदी मूं अटे आइन बैठी हूँ। अबे तो मोटी मान्यता री जरूरत है माता जी। मैं यूं कह रियो हूँ जिज्ञासा जी कि या भाषा जो है ये हमारी माँ है। आप माता जी रो एक किरदार कीधो और वणे पछे आपने देखो कई हुयो, आपरी ख्याति बढ़ी। पण यो जो भाषा आपरी माँ है नी, या भी इंतजार करी, बाट जो री है। और आपरे जेड़ा जो सोशल मीडिया इन्फ्लुएंसर है, मोटो काम कर सके इरे मांय। आपरी जरूरत है, आप लड़ो, आप इन्हें आगे बढ़ाओ। आपरो कई है इस स्टैंड इरे माथे? मारो तो यो है कि देखो, जणी देश में आपां तो यो फोन लगावां नी, जावे कि गैस री टंकी आपां बुकिंग करावां तो बुकिंग पे यूं बोले कि आपकी बुकिंग स्वीकार कर ली गई है, अंग्रेजी के लिए 1 दबाएं, हिंदी के लिए 2 दबाएं। तो पछे हाल तो राजस्थानी में हिंदी रे वाते 2 दबाणो पड़े, राजस्थानी रे वाते तो कतरो टेम लागी सा। सही है। हाल तो नरो टेम है, आपां पहले खुद सम्मान दां नी, जदी जन सम्मान मिलेगा आगे। बाकी मॉल में कतरे छोरे छोरी यूं हरमावे के यार मेवाड़ी में केतर बात करी ले, बाणू तो पिछड़ी लागे लोगां ने। मारा वाते तो देखो वे मनक, मारी मम्मी भी कहवे है कि आजकल ट्रेंड है रसोड़ा में जरबा ले जावा रो अने मन में बाटा मेलवा रो, ये ट्रेंड है आजकल। तो आपणे तो काम खाली वो करनो कि खुद ने अगर मुंडा ने नरको नी पाछो, तो खुद रा वाते सम्मान आवे। तो मूं वो ही कर रही हूँ कि बस खुद रा वाते सम्मान आवे बस। सही बात। तुलसाराम जी सीवर साहब, प्रदेश मंत्री है भारतीय किसान संघ रा, मारे सागे जुड़ियोड़ा है। तुलसाराम जी, आप रे कने आई रयो हूँ, आप थोड़ा एजेड जनरेशन रा हो, आप संघर्ष देख्या सा कि कीकर राजस्थानी री मान्यता खातिर आप लड़िया, पर हाल ताई कई होयो कोनी। आप कम कम ये कह सकां, आपरी विचारधारा जी हिसाब री है, वो विचारधारा री डबल इंजन री सरकार चाल री है। कम कम अबे तुलसाराम जी सीवर साहब, आप अगर बात पुगावला तो अबे बात सुणी जाई सके दिल्ली रे मांय, जयपुर रे मांय, और आपरी कोशिश महत्वपूर्ण है सा। आप कई कहोला सीवर साहब? सगळा ने राम राम सा। राम राम सा। सबूं पहली तो मैं समाचार प्लस इन चैनल री घणी घणी धन्यवाद देऊं कि आज इन मायड़ भाषा रे माथे बातचीत करण वास्ते और इन मुहिम ने आगे ले जावण वास्ते आपां सब बैठ ने विचार कर रिया हो। और आ तो बात कोई बहुत एड़ी बात नहीं है कि भई आपां कोई कोशिश करां और पण कोशिश रे मांय आपां ने कामयाबी नहीं मिले। पण कटे न कटे आपां लोगों री थोड़ी इन मायने गंभीरता, इन मामले ने लेन थोड़ा आगे बढ़ण री जरूरत जेड़ी है, वेड़ी आपां कर नहीं पावां। पण अबे जकी आप बात कही हो कि कहीं न कहीं जकी नेताओं तक बात पहुंचावणी और थोड़ा आपां सब लोग मिलन जकी इण मायने जकी तकनीकी रूप में जकी कोई दिक्कतां आवे, जिण ओळावो ले परान भाई आपां ने भाषा ने आठवीं अनुसूची में शामिल करने हूँ कतरावे, इण लेन कीं न कीं थोड़ी आपां ने एक अलग तरीके हूँ इण मुहिम चलाणी पड़ी, ताकि बांरा ओळावा मिटे और ओळावा मिटिया पछे आपां इण भाषा ने थोड़ी आगे ले जावण री बात करां। और आ बात भी नी है कि भई नई भाषाओं ने आठवीं अनुसूची में जगह नी मिली। 1992 रे मायने नेपाली भाषा तकातक भी इण मायने शामिल हुई। तो कोई एड़ी गुंजाइश नी है कि भई आपणी भाषा इण मायने शामिल नी हो सके। छत्तीसगढ़ी रे माय तो कोई होयो सा। छत्तीसगढ़ी रे माय छत्तीसगढ़ रो जो लोकल लेजिस्लेचर हो वो पास कर दीदो और पास करियो, जिके बाद में छत्तीसगढ़ी राजकाज री भाषा रे रूप में काम करी। आपरा राजस्थान रे माय एकट री जरूरत है सा। आपां एक लारे आए, एक हाथे आए, बिल्कुल, तो पछे काम होई सके सा। आ घणी चोखी बात आप बताई, क्योंकि आपां अलग-अलग क्षेत्र मायने आपां अलग-अलग तरह री एक बोली भाषा बोलां तो इण पूरे राजस्थान ने एकजुट करने वाली जकी भाषा भी है, वा ही आपणी राजस्थानी है। और अबे सब क्षेत्र लोग भी जुड़िया, सब क्षेत्र लोगों री भी आ घणी मोकळी इच्छा है कि भई आपणी भाषा ने मान्यता मिले तो निश्चित रूप हूँ जरूर जरूर इनो आगे आ मुहिम बढ़ेला। और आप क्षेत्र री बात करी सा, आप क्षेत्र री बात करी सा, विनोद स्वामी साहब साहित्यकार है, म्हारे सागे जुड़ियोड़ा है, हनुमानगढ़ हूँ, ठेठ हनुमानगढ़ हूँ स्वामी साहब म्हारे सागे है। विनोद जी स्वामी साहब, आप सुण पा रिया हो तो पछे मैं आपरे कने आई रहा हूँ। राजस्थानी बाट जो री सा, मैं बार बार यो कह रियो हूँ और सगळा रो कमेंट मैं ले रियो हूँ। स्वामी साहब, आपरे कने आवाज आई री हो तो थोड़ो सो बताओ सा, आपरे मन रे माथे आप साहित्य लिखो, आप लोगां तक आपरी बात मायड़ रे थ्रू पहुंचाया करो। आपने कीकर लागे सा, आपरे मन रे माथे कई आवे जद आप देखो कि भाई साहब मान्यता नी है पण आपां तो लिख रिया? स्वामी साहब। हाँ, सबसे पहले तो मैं समाचार प्लस आपरो चैनल जको आ गंभीर चर्चा आज अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस पर कर रहे हैं और सारा राजस्थानी का थे जुझारू लोग, एक तकनीकी इंग मा चीज और होवे। अभी मैं छोटा छोटा पांच जगह दिखण लाग रहा और आपरी स्क्रीन टेलीविजन री है भाई, मैं एक कोने में, तो थारी तकनीकी टीम का जका साथी है, बाने म्हाने कोने में लगा देवे, थाने बड़ा कर देवे पहले। आप लोगों ने बड़ा कर अब आप बड़े हो, आप बड़ा भाई हो साहब। अभी आपरी, नहीं, अभी आपरी फोटो, आ तकनीकी बात है, अभी आपरी फोटो नहीं दिख रही है, एक बात। हाँ, हाँ। मैं सिर्फ 3 मिनट में म्हारी बात खत्म करूंगा। हुक्म। एक बात तो आ है कि दुनिया में संदर्भ के मां और भाषा विज्ञान का जका तथ्य है बाने लेके आपां बहुत समृद्ध हां। साहित्य, शब्दकोश, व्याकरण, इतिहास। मैं लारले 25 सालां का मां हनुमानगढ़, गंगानगर, सीकर, चूरू, झुंझुनू, नागौर और बीकानेर के 3,500 गांवां में लाखों बच्चां के बिचाले गयो हूँ। ई पर म्हारी एक किताब भी लिखेड़ी है, सिद्ध सारू नाम सूं, जोलावास साहब म्हारूं पहले हूँ जुड़ेड़ा है, मैं लगातार जकी यात्रा भी करी, 3,500 किलोमीटर की, फिर बॉम्बे में एक यात्रा लेके आया। वहां पूरे महाराष्ट्र, गुजरात में चीरती जिको है वो दिल्ली के संसद में पुगी। आज भी म्हारा अठे हनुमानगढ़ से एक यात्रा जिको है वो साइकिल यात्रा चाली है। यूं पहले पहले बहुत अखिल भारतीय राजस्थानी भाषा मान्यता संघर्ष समिति काम करया। मगर मैं दो तीन तरीके की बात करना चाहूंगा आज। एक तो आगे मैं जकी बात कही भई आपने पूरी दुनिया की सारी भाषावां सीखणी चाहिए और आपां ने आणी चाहिए। हिंदी रा आपां कोई विरोधी नहीं है, मगर जिको आदमी आपरी माँ बोली में जिकी बात ने अभिव्यक्त कर सके, बा दुनिया की कोई भाषा में कोनी कर नहीं कर सके। सही बात है। दूसरी आ है कि हमारे सामने चार दिक्कतां आई। एक दिक्कत आई कि भाई आपरी तो लिपि नहीं है, तो मैं कहूँ भाई संस्कृत री देवनागरी लिपि है, हिंदी री देवनागरी, मराठी री, कोंकणी री, आठ भाषा जिकी 22 भाषा री मान्यता है, बे में आठ भाषा री लिपि देवनागरी है, लिपि री कठी लड़ाई कोनी। दूसरी बात आ आई तो असल में कुण सी भाषा ने आप मान्यता री बात करो? तो doctor George Grierson Linguistic Survey of India में LP Tessitori Indian Antiquities के मां नेपाली की 6, कन्नड़ की 22, तेलुगु की 32, मराठी की 65, अपनी अंतर्राष्ट्रीय भाषा अंग्रेजी की 57 बोलियां, इंग मां बात लिखेड़ी है, ई किताब के मां। आप गिणाई है, बोलियां गिणाई है तो मेवाती, मारवाड़ी, ढूंढाड़ी, हाड़ौती, वागड़ी आपणी बोलियां है। मगर 12वीं क्लास में, बीए में, एमए में, नेट में जिकी राजस्थानी को सिलेबस आज तैयार है, बा भाषा पढ़ाई जावे। दूसरी बात आ होगी। और तीसरी बात आ होगी कि आपां आपणे स्तर पर की करियो। जी, मैं परलीका गांव सूं अठे बोलण लाग रह्यो हूँ। पंजाबी और हरियाणवी के मां म्हारी रिश्तेदारियां है और म्हे सीमांचल में हां, तो म्हारे बोलणे के मां पंजाबी हरियाणवी आवे। मगर एक उदयपुर रा राइटर ने जिकने किताब में पढ़ूं, आदिकाल, मध्यकाल का डिंगल और पिंगल शैली के लोगां ने पढ़ूं, तो म्हारे सामने कुंजी उठाणी पड़ेगी, कोई दिक्कत भी नहीं आवे। क्या बात, क्या बात। तो दूसरी जिकी चीज है, वा है कि आपां आपणे स्तर पर कांई प्रयास करियो जी, मैं आपने बताऊं। अभी सोशल मीडिया पर मैं अभी म्हारी भतीजी रो ब्याह रो कुंकू पत्री रो कार्ड छपवायो, कुंकू पत्री छपवाई है, मैं विदाई सीख सीख रो गीत दियो है पीछे। अभी हनुमानगढ़ जिले में बिना कहे बिना लोग 25% कुंकू पत्री प्रेस पर आते ही आपणी मातृभाषा में छपावण लाग गया। अभी जिकी किताब ईं दुकान में मैं बैठो हूँ, ईंरो सांत रो सिणगार नाम है और आपके व्यावसायिक प्रतिष्ठानां रो नाम आपणी भाषा में रखो। और बीरे साथ साथ आपणे घर में सूं शुरुआत करनी पड़ेगी, पत्रिका निकलनी चाहिए। आज सोशल मीडिया पर जो कॉमेडियन साथी काम कर रहे हैं, वो बहुत अद्भुत काम आप लोगों बात करो तो आपरी भाषा में करो, आपरे दिल री करो, आपरे मन री करो और आपरे भाषा रे मांय करो। मोटी बात है, मोटी बात है। कांग्रेस रा प्रवक्ता, कांग्रेस रा नेता संजीव राजपुरोहित, डॉक्टर संजीव राजपुरोहित भी म्हारे साथ जुड़्योड़ा है उदयपुर हूँ। मैं एक बार डॉक्टर संजीव राजपुरोहित आप थोड़ा मोटा भी करो, स्क्रीन। नहीं, मोटा ही जैसा, आप मोटा कोई नहीं है। आप सब लोग हैं, आप मोटा ही जैसा। मैं नहीं हूँ, मैं छोटो हूँ, आप मोटा। डॉक्टर संजीव राजपुरोहित आपरे कने आई रो सा। अबे तो सा आप कही सको कि नी हो री है, आपां मीन मेक भी निकाल सकां, लेकिन राजपुरोहित साहब, आपरी सरकार री 5 साल, हाँ सा, यूं पहली भी सरकार री। हाँ, मीठी गोली। आपां कांई कोनी की सा, मीठी गोली। अब आरोप लगा रिया है विनोद स्वामी सा कि मीठी गोली दी। बिल्कुल सही है आरोप। पर कम कम यो एक एड़ो मुद्दो है जिरे माथे राजनीति नी वेणी चाहिए। आपां सब सगळा अठे भेळा हैं और सबरी एक ही राय है कि राजस्थानी मायड़ ने मान्यता मळे। और अबे तो कांई है कि सब एक साथ आवाज उठाओ जद काम हुए सा। आपरो समर्थन चाहिए इरे माथे, डॉक्टर संजीव सा। बिल्कुल सर, मेरी आवाज आ रही है? हुक्म। सबसे पहले तो मैं आपके चैनल का बहुत बहुत शुक्रगुजार हूँ कि आज इतने अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस पर आपने इतने बढ़िया टॉपिक के ऊपर ये जो डिबेट रखी है, उसके लिए आपको बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले तो मैं स्वामी जी की बात पे आऊंगा। आप सभी ज्ञानी लोग बैठे हैं विद्यापीठ में, मेरे सीनियर शिवदान जी, हम तो इनके संघर्ष को देखते हुए हम छोटे से बड़े हुए हैं। आपने बहुत संघर्ष किया है राजस्थानी भाषा मान्यता के लिए। आप बता रहे थे कि कांग्रेस में, पहले तो इसको पॉलिटिकली लेना नहीं चाहिए, वो आपकी बात बिल्कुल सही है। फिर मैं आपको बिल्कुल आप खुद ही राजस्थानी बोलो। मैं उस पे भी आ रहा हूँ। बोलो पहले तो। हाँ, मैं उस पे भी आ रहा हूँ, मैं उस पे भी आ रहा हूँ स्वामी जी। पहले आप सुनने का तो रखिए एक बार, आप सुनेंगे तो मैं बोलूंगा ना। आप जब बोल रहे थे तो मैं बीच में नहीं बोला, तो फिर अब आप भी सुन लीजिए थोड़ा। स्वामी जी बोलने दीजिए। ठीक सा। देखिए, राजस्थानी भाषा का जो संघर्ष का इतिहास है, जिसको मैं देख रहा हूँ, 21 साल से भी ज्यादा पुराना है। सबसे पहले शिवदान जी, हमारे बड़े भाई, इनको पता होगा कि सबसे पहले नागौर से इसकी शुरुआत हुई थी। राजस्थानी भाषा में शब्दकोश में 2.5 लाख शब्द है और उसका अपना अलग व्याकरण भी है। यहाँ तक कि भारत की बात तो अलग है, लेकिन नेपाल के अंदर भी इसके अंदर संवैधानिक दर्जा है। और अमेरिका का जो हाउस ऑफ कांग्रेस है, वहां भी इसको संसद भवन में विदेशी भाषा के रूप में मान्यता है। अब अपन बात करते हैं कि अपन राजनीति बात करते हैं, तो 21 साल के संघर्ष में राजस्थान में जिस भी पार्टी की सरकार थी, उन्होंने 11 बार केंद्र सरकार को पत्र लिखा। सबसे पहले 3 सितंबर 2003 को हमारे जननायक मुख्यमंत्री अशोक गहलोत जी ने उस समय के उप प्रधानमंत्री लालकृष्ण आडवाणी जी को पत्र लिखा। उसके बाद वापस 28 जून 2009 को गहलोत साहब ने उस समय के तत्कालीन प्रधानमंत्री मनमोहन सिंह जी को पत्र लिखा। उसके बाद 4 अक्टूबर तो साहब आपरी डबल इंजन की सरकार ही नी सी। आपरी डबल इंजन की सरकार ही, जोर लगाता न सा। मैं उसी पे आ रहा हूँ, उसी पे आ रहा हूँ। बिल्कुल, 11 बार में से सात बार कांग्रेस की सरकार ने राजस्थान की भाषा को मान्यता दिलाने के लिए केंद्र सरकार से लेटर लिखियो। दो बार, सात बार लेटर आप लिखियो, दो बार बीजेपी लिखी। यो होगी बात। अब राजनीति होगी शुरू। बिल्कुल, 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 मैं इसी कह रहा हूँ कि अब हो गई राजनीति, काफी हो गई, क्योंकि राजनीतिक बात स्वामी जी ने शुरू करी थी, इसलिए मैं इस इतिहास में गया। स्वामी जी साहित्यकार है सा, स्वामी जी री मन री पीड़ा है, जो म्हारी मन री पीड़ा है, और अठे बैठा सगळा रे मन री पीड़ा है सा, सगळा रे मन री पीड़ा। मैं शिवदान सिंह जी जोलवास साहब म्हारे साथ जुड़ गया। मैं एक बार डॉक्टर शिवदान जी, डॉक्टर शिवदान जी रे कन जरूर। शिवदान जी, राम राम सा। आप मोटो संघर्ष करियो सा, आप सालां हूँ लड़ रिया हो, बरसां हूँ आपरी लड़ाई चाल री है सा। आपने लाग रियो कठे बढ़ रिया आगे या बठे ही जा? बठे ही जा। शिवदान सिंह जी, डॉक्टर साहब। शिवदान सिंह जी, आप बात कर रहे हो सा, शिवदान सिंह जी। बकवास तो आप कर रहे हो, है ना? हाँ, थोड़ा आप यहाँ सुनने की क्षमता रखिए या तो। शिवदान सिंह जी। हाँ सा, हाँ हुकम। हाँ, हुकम। असल में पीढ़ी याद ही लागे म्हाने। हुकम। आप सारी बातां, आप कोई सवाल करो जणा तो ठीक है, बाकी मैं तो ये योगी पुखराज जी हूँ ले जिगीषा जी तक म्हारे घर आळा ही लागे, म्हाने तो यूं लागे ये परिवार रा हिस्सा हो सारा ही। मैं यहाँ पर परिवार रा हिस्सा ही हूँ। संजीव जी, विनोद जी बैठे पढ़ा-लिखा में बैठा है। आप दुनिया रे किसी भी खूणा में हो, चाहे किसी भी संगठन में हो, म्हाने लागे कि 8 करोड़ लोगों री आत्मा आपरे मायने है और आप जिकी बात राख रहे हो, बा राजस्थान और राजस्थानी री आत्मा री बात है। इच्छा शक्ति री जितना बात करां, कई लोग खूब संघर्ष कर लिया, पर हालत म्हारी ऐसी है कि म्हारी माँ तो है, पर उणरे बाद भी म्हाने गोद दे दियो। तो खोळिये वाळो जो सिस्टम होवे नी, खोळिये खोळ देवे, गोद भर देवे, तो म्हारी माँ री माँ बाट जोई री हाँ कि भाई म्हारे राजस्थानी मन मिल जावे। तो एक दूहो है कि माँ भाषा में बोलता जिणने आवे लाज, इसा कपूतां सूं दुखी आखो देश समाज। असल बात या है कि आपणे संस्कार में आपण कूट कूट, कूट कूट आपण ने अंग्रेजी तो पढ़ाई दी है, अंग्रेजी बोलता आपण तो गर्व गुमे जो अनुभव करां, पर जणे ही आवां टीवी चैनल कोई कठे भी ऊभा हुआ, अरे यार, यो तो मूं नी बोल सकूं। अरे क्यों नी बोल सको? आप घर परिवार में माई, बाई, दादी, नानी बोल रहे हो, भड़ाभड़ कर रहे हो। और जठे संस्कार और संस्कृति री भी बात करां, इणी महानता री बात करां, तो इतो ही कहूं कि अठे तो भादे री मिनखा में झड़ी के और सावण में लूर है, तो चड़पड़ाट है, मिक्सर है, 12 महीना री बरखा रा 12 नाम है। और अगर आपां केवल पर्यायवाची री बात करां, शब्दकोश री बात करां, तो ऊंट रा 150 पर्यायवाची है, वायरा रा है, तलवार रा है, तो कोई समृद्धता में कोई कमी नहीं है। साहित्य री बात करां तो आपां कने व्याकरण भी पड़ियो है, आपां कने इतिहास भी पड़ियो है, सब कुछ है। समझ तो है कि ये राजनीतिक जद वोट मांगे नी, तो ये वोट तो मांगे राजस्थानी में, मायड़ भाषा में, मेवाड़ी, मारवाड़ी। और जद नियम बनाने री बात है, तो भाई आप तो मेवाड़ी बोल रहे हो या मारवाड़ी, थां तो एक भी नहीं जाओ, एक भी किस तरह भी नहीं जावां। एक म्हारा पांच बेटा बेटी है, वे ही एक हरीका नी है, भगवान वाणा ने न्यारा न्यारा घड़िया। एक भाई फुलको घड़े जो फुलको ही बरोबर नी आवे, एक लूंदो घड़े तो वो फुलको भी बरोबर नी बैठे। आप कोई मशीन थोड़ी है जो भाषा ने परख लोगा। असल बात या है कि जब मैथिली और कोंकणी संविधान की 8वीं अनुसूची में नहीं ही, तो सदन में भी मैं बात अगर वो विधायक सदन में अगर आप रख सकां, लोकसभा में बात रख सके, तो म्हारो आदमी राजस्थानी में शपथ क्यों नहीं ले सके? जी भाषा में वो जीत जावे। अगर अठे 11वीं 12वीं में आप पीएचडी करा रिया हो और राजस्थानी पढ़ा रिया हो, तो बीने राजस्थानी मानता देवा कांई जोरा रिया हो? बा, 1974 वो सेंट्रल एकेडमी में जो राजस्थानी चाल रही है, जिमें आप पद्मश्री बांट रहे हो, बीमें राजस्थानी में कांई तकलीफ आ रही? न्यू एजुकेशन पॉलिसी ले आया, आप कह रहे हो कि टाबरां ने पहली 5वीं तक राजस्थानी पढ़ाओ, तो पढ़ाई क्यों नहीं करा रहे हो? आ तकलीफ है, आ खोट है राजनीतिक इच्छा शक्ति री। मैं आपने कहूं संजीव जी, माफ करजो, अब राज्यसभा रा चुनाव रा नॉमिनेशन भराया, मोदी जी गुजरात में भाषण तो गुजराती में देवे, ओ कश्मीर में जो है कश्मीरी और डोगरी दो दो भाषा संविधान री 8वीं अनुसूची में, पर जद राज्यसभा रे नॉमिनेशन आवे तो म्हारा आदमी केवल जाजम बिछावे और अठूं सोनिया गांधी जी राज्यसभा में जावे, अठूं मनमोहन सिंह जी राज्यसभा में जावे। तो ये 8 करोड़ मानखा कई जाजम उठावा वास्ते ही है? या तकलीफ है, तकलीफ या है, दुख यो है कि जीरो हक बणे, बीरो हक खोस लो आप। और राजस्थानी राजभाषा बणावा कोई पैसा नहीं लागे। गुजरात, पंजाब में चाल रहे हो, पंजाब में साइन बोर्ड कंपलसरी कर दिया, तमिलनाडु में साइन बोर्ड कंपलसरी कर दिया, महाराष्ट्र में साइन बोर्ड कंपलसरी कर दिया, म्हारो सिनेमा खड़ो वेला। अब अबार जिगीषा जी कह रिया, देसी, देसी, अरे हर आदमी ने देसी चावे, वो देसी ढूंढ रह्यो है, वो टेस्ट रो तलाश कर रह्यो है। ए किसान संघ वाला म्हारा साथी बैठा लगा है, ए भाई वो कुवैत में जा रहो, कांई केवे योगी पुखराज, वो बठे भी टपाटप वो राजस्थानी बोले, तो वो ही चाले, लोगां रे हिये में बसे। ए रवि भाई, ए सारे लोग, हिये में बसे वो, हिये रे मुंडे पे लाओ, मुंडे पे लाने में कांई जोर आ रियो? मैं एक ही बात कहूं कि राज इने राजभाषा बणावे और आज जरूरत है। एक दिन में धारा 370 हट सके, एक दिन में सीएए और सारा ही काम हो सके, तो क्यों कठे जोर आ रियो? अब मैं कहूं मोदी जी तक भी आ बात पूगणी चाहिए। और फिर बात करो, लोकसभा रा सभापति जो है ओम बिरला जी बे अठा रा, राज्यसभा रा सभापति जगदीप धनखड़ जी बे अठा रा, और सीपी जोशी जी सदन में प्रमुखता बात राखी। आज जो वो राजभाषा ला सके दिया कुमारी जी प्राइवेट मेंबर बिल ले आया। ये सारी बात तो आप बीच में क्यों भरमा? लोगों ने। रवि मल्होत्रा, उदयपुर संवाददाता हमारा, समाचार प्लस संवाददाता उदयपुर जुड़ियोड़ा, मौको दियो। ठीक सर। 156 विधायक, एक जोलवा साहब, आऊं मैं आपरे कने, पहले एक बार रवि मल्होत्रा, उदयपुर संवाददाता। रवि, आप जाओ, लोगों से संपर्क करो, बात करो, उदयपुर रे मार्केट रे मांय रहो, लोगों रोज बात करो आप। आपने लागे लोग, मैं उदयपुर रो हूँ, मैं उदयपुर जाऊँ, मने लागे कि लोग शरमावे बात करवा में, लोगों ने कोई शर्म है, कोई हया है कि मैं मेवाड़ी में बात करूँ, मारवाड़ी में बात करूँ, तो कोई दिक्कत वे, एड़ो तो नी है? आपने लागे एड़ो है? देखो राहुल जी, मैं आपने एक बात कहूँ कि आज राजस्थानी मान्यता रे लिए अतरो बड़ो दिवस है, अंतर्राष्ट्रीय स्तर पर लोग उन्हें मनाई रहा है, लेकिन बड़ी दुख री बात है, जोलावर जी, हमें उन्होंने खुद ने खबर होएगा कि उदयपुर में ना कोई बहुत बड़ो कार्यक्रम नहीं है, कई डिपार्टमेंट अठे चाल रहा है, कई विभाग अठे चाल रहा है, लेकिन म्हारे पास अबार तो ऐसी कोई सूचना नहीं है कि कई विभाग ऐसो कोई कार्यक्रम राख्यो भाई कि आज राजस्थानी मान्यता दिवस है तो म्हां आज यो प्रोग्राम राख्यो है, यो प्रोग्राम राख्यो, तो बट म्हां कवर करां कई करां। ठीक है, आपां लोग अठे क्योंकि जो अतरा सारा गेस्ट है, वणा लारे बैठ आपां चर्चा कर रहा है, या एक अलग बात है, क्योंकि कठे ना कठे जो है समाचार प्लस जो है ये चाही रहो है कि जो राजस्थानी मान्यता री जो बात है, बा कम कम जो है सरकार अब तो माने और आठवीं सूची में अब तो शामिल करे। दूसरी बात या है कि यार दोस्त भले ही बात करे तो कठे भी खड़ा मिल जाएगा तो मेवाड़ी में मारवाड़ी में बात कर लेगा, लेकिन कठे ऑफिस में जाएगा या कठे वणा रे काम काज पे जाएगा तो जरूर बठे वणा ने हिंदी में बात करनी पड़ेगा, या फिर अगर इंग्लिश कंपलसरी कर रखी है तो इंग्लिश कंपलसरी है तो बठे इंग्लिश में वणा ने बात करनी पड़ेगा। तो कठे ना कठे वणा रो दबाव जो है वो तो ही है, लेकिन आपां जिस तरह आपस में बात करना तो लोग बठे तो नहीं हरम करेगा। लेकिन या बात जरूर है कि जब वणा रे कठे विभाग री बात है, मैं आपने कॉलेज री बात बताई दूं, स्कूल री बात बताई दूं, वणा अलावा कई डिपार्टमेंट उदयपुर में चाल रहा है, जठे अगर आप जाओ, अगर कोई मेवाड़ी में बात करता होगा तो मतलब थोड़ी देखो दृष्टि जो एक अधिकारी री प्रति बहुत अच्छी रह जाएगा, जाणे कोई छोटो इंसान दृष्टि देखा करे। बात करो। तो यूं लागे कि कुआं रे मांय भांग मिल्योड़ी है सा, कि लोगां री एक दृष्टि बन गई है, लेकिन एक पूर्वाग्रह बन गयो है। मैं एक बार निमिषा आपरे कने आ रह्यो, जिज्ञासा, माफ करो, जिज्ञासा आपरे कने आ रह्यो हूँ। जिज्ञासा जी, अबे कई है कि आपरो सही चाल रह्यो सोशल मीडिया रे माथे, आपरो काम बढ़िया चाल रह्यो है, लोग आपने अप्रिशिएट करे, बहुत बढ़िया। और मैं बता रह्यो हूँ, मैं ही आपरो फैन हूँ सा। पण एक मोटी बात ये है कि आपरे माथे एक मोटी रिस्पॉन्सिबिलिटी, आपरे कंधा रे माथे मोटी रिस्पॉन्सिबिलिटी जिज्ञासा। आपणे मायड़ भाषा ने पुगाणो है दुनिया रे कोणा कोणा रे माय। मारी तो दाढ़ी धोली पड़ गई, कईयां रा बाल अठे धोला पड़ गया, रवि री दाढ़ी बहुत धोली है, कईयां रा बाल रहा नी, दिक्कत वाली बात नी, आपां मजाक ही कर रहे हैं। पण आपरे कंधा रे माथे मोटी रिस्पॉन्सिबिलिटी है, मोटी जिम्मेदारी है, आप निभावला? जरूर, मूं तो परवरिश छोटी नानी ही जदी हूँ जिया मने परवरिश में कहाणियां ही असी हुणाई है कि आपणे अठे तो लुगायां असी वी जो भक्ति असी कीधी कि भगवान स्वयं लेवा ने आई जा। जो आपणे अठे लुगायां असी वी कि जो स्वामी भक्ति में खुद रा छोरा रो बलिदान दे देती। असी लुगायां वी कि जो यानी प्रेम में माथो काटीन दे देती। असी असी लुगायां री कहाणी हुण हुण मोटा व्या हां, तो सा माँ रो सम्मान करना, माँ तो देखो अनपढ़ वे तो ही माँ ही रही। अबे अणा लोगां रो ट्रेंड में नी है, जो अंग्रेजी बोले वणा ट्रेंड में नी है, तो वे तो कई है कि वणा रा अटारी मूं बात नी करूं कि वे वणा रा 18 साल में वे बाने परा जा जू वे वणा रे चाल रह्यो, पण आपणी माँ ने आपणे सम्मान देन घर में आपां राखां हां, आपां वणा री इज्जत करां, वणा ने आपां सम्मान नी दां तो कुण दी पछे? तो माँ तो अनपढ़ वे तो ही माँ ही रही, और वणा रो जो सम्मान है वो सम्मान लेन आवांगा, और अगर या अतरा आशीर्वाद सब मारे लारे है तो जरूर एक दिन पुगाई दांगा। मूं तो कह रूं, आज अणी मंच पू मूं आज राजस्थान में बोल रही हूँ, आगे आप रो सबरो आशीर्वाद वेगा तो राजस्थान हूँ भारत में, भारत हूँ विश्व ने बोलावांगा। वाह, बहुत बढ़िया बात है साहब, बहुत बढ़िया बात है। योगी पुखराज जी आपरे कने आई रो और यो कहतो आई रो। योगी पुखराज जी, अबार के युद्ध रो जो पैटर्न है वो बदल गयो है। पहली तो कई होतो कि वो ज्ञापन लेर जाओ, कलेक्ट्रेट रे माथे ऊभा हो जाओ, दन भर इंतजार करो और कलेक्टर साहब ने दो ज्ञापन। अबे कई आप हो गया हो हीरो, आप जो कहोला वो जनता करेला। ये सोशल मीडिया री जान है, सोशल मीडिया री ताकत है, मीडिया री ताकत है। आपरे ऊपर मेती मोटी जिम्मेदारी है सा। सही कह रिया हो, सबूं बड़ी जकी कमी है बा पर राजस्थान री जनता री समझदारी री कमी है कि मैं कठे भी बात करूं तो लोग आ कहवे कि योगी पुखराज या तो 8वीं पढ़ियोड़ो है या 10वीं पढ़ियोड़ो है। तो आ बहुत बड़ी विडंबना री बात है कि मैं मास्टर डिग्री योगा में करी हूँ और राजस्थानी भाषा बोलूं इने कारण लोगां री सोच आ है कि ज्यादा ज्ञान कोनी। तो मैं बा मिनखां ने कहनी चाहूं कि राजस्थानी भाषा तो मने ठेठ विश्व पटल माथे पहुंचा दियो और आप भी राजस्थानी भाषा ने बोलो और लोगां रे साथे प्रेम री भाषा बोलो। आज मैं 106 साल रा मारा दादी जी साथे जद बातां करूं, जद दादी जी ने बैठ परा और मारवाड़ी रे मायने बातां करो, समझावां दुनियादारी री कि हवाई जहाज रे मायने सफर कीकर हुवे, दुनिया में लोग कीकर रेवे। वास्ते रे मायने दादी जी आज भी केवे कि वास्ते रे मायने मानखो कितो होरो हुयो है, पहली मानखो कितो दोरो हो। तो मतलब ए बातां करां जणा आज लोगां ने सोचणी जरूरत है कि भाई वास्ते में आपां री भाषा हूँ प्रेम कर और आपां ने मान्यता देवण वास्ते जद हद तक जाणो पड़े, बिल्कुल आपां जावण ने तैयार हां। ठीक। डॉक्टर शिव सिंह जी पालवा साहब, आपरे कने आई रियो साहब। पालवा साहब, अबे आप देखो, ये मंच रे माथे हैंग एक ही बात की रिया कि मान्यता मिलनी चाहिए, मिलनी चाहिए। और मैं तो कह रहा हूँ, म्हारी दाढ़ी काली ही पहली, और मैं हर डिबेट रे माय, हर चर्चा रे माय किया करूँ कि म्हारी दाढ़ी काली ही, और पहली दाढ़ी ही नी, जद हूँ चर्चा कर रियो हूँ, पण होयो कईं नी। और मैं तो कह रियो हूँ, मैं तो यूं भी कहूँ, शिवदान सिंह जी अठे मौजूद है आपरे सागे, लंबे समय हूँ संघर्ष कर रिया, चश्मा नी है, पण अबे चश्मो चढ़ गयो, पण संघर्ष जारी है, मळियो कईं नी। मैं तो डॉक्टर शिव सिंह जी पालावत आपरे कने यूं कहण आ रियो हूँ, या चर्चा रो कोई मतलब भी है? आपां बैठा बात करां, बात कईं आगे बढ़ सके, कईं दबाव बणाई सकां आपां? म्हारो तो पूरी कोशिश है, बणे, काम बणे। शिव सिंह जी, आप की? हाँ, चर्चा को बिल्कुल मतलब है सा। और जब तक चर्चा नी हुवे, जब तक कोई काम हो कोनी सके। और आप आज देखो, उदयपुर और जोधपुर की तो बात अलग है, आप जयपुर में भी देखोला कि कई दुकानां पर और कई जगह पर आपां ने राजस्थानी में आपां ने नाम, आपणो खेत, आपणी दुकान, आपणो इयां कर आपणी चाय, आपणी ढाणी। जयपुर के अंदर भी आपां ने आज सूं 10 साल पहली कोनी दीखती। पण वो एक जो आंदोलन को इफेक्ट है, जो आपणो जो आंदोलन है, वो कोई भी लेवल पर चाल रह्यो है, जो भले ही वो उग्र नी है, पण वो कठे न कठे आंदोलन है। और ईंके अंदर आपणा जका इन्फ्लुएंसर है, मैं आंने भी बहुत धन्यवाद देऊं, चाहे वो मेवाड़ आला हो, चाहे आपणे शेखावटी आला हो, चाहे जयपुर का लोकल हो, बांका मिलियंस ऑफ व्यूज है। और बांकी वजह सूं आ जो यूथ है, आं लोगों की वजह सूं आज एक जो आम जनता है, जो आम यूथ है, वो आपणी जकी लैंग्वेज है, बींके प्रति अट्रैक्ट भी हो रही है। तो बांने लागे कि हाँ यार, ईंके अंदर भी आपणी एक पहचान बन सके। और क्योंकि आपां जो बात कर रहे हैं कि आपां 12,000 बोलां कोनी, बींको एक कारण है। कारण कांई है कि आपणी एजुकेशन के अंदर आपणी लैंग्वेज कोनी। तो माँ बाप कांई केवे कि भाई बारे जाओ तो हिंदी बोलणा। क्यों बोलणा? क्योंकि बांकी गलती कोनी। आपां ने 70 सालां सूं आ चीज समझाई गई है, तो वो आपणे दिमाग के अंदर वा चीज बैठ चुकी है। तो बींने निकालवा को काम इन्फ्लुएंसर्स बहुत अच्छो कर रहे हैं। तो आज आपणो जो यूथ है वो धीरे धीरे चीजां ने समझ रह्यो है। आप अत्तो अच्छो काम कर रहे हो, चैनल के ऊपर आप राजस्थानी में डिबेट कर रहे हैं, जत्ता प्राइवेट चैनल्स है बे आपणो प्रोग्राम भी राजस्थानी में चलाया करे है। मैं खुद आज सूं 7-8 साल पहली, 9 साल पहली कई चैनल्स पर गया और बठे सुबह और शाम 1-1 घंटा को एपिसोड बठे चालू कर्यो। और बहुत सालां सूं जयपुर में लगभग 14 साल सूं मैं खुद संघर्ष कर रह्यो हूँ, जो आप कह रहे हो बाल भी पूरा है और अरे, मजाक कर रहे हो साहब, और बुरा मत मानजो। राजस्थान विश्वविद्यालय के गेट के ऊपर, यूनिवर्सिटी के अंदर मैं इतना प्रोग्राम करया, लगभग 5-7 साल लगातार सिंगल हैंडेडली प्रोग्राम करया। तो एक जयपुर के अंदर भी एक माहौल है, लोगों ने पतो है कि अब कोशिश ये है कि हैंगां ने भेळा करो। ये जो आंदोलन चाल रहा है, कठे जोधपुर में चाल रहा है, उदयपुर में चाल रहा है, कठे शेखावटी में चाल रहा है, अठे चाल रहा है, वठे चाल रहा है, बस अब हैंगां ने एक हाथे एक भेळा होर कार्यक्रम करणो है, यो मोटो काम है। विनोद स्वामी जी म्हारे साथे जुड़ियोड़ा है। स्वामी जी पाछा आई गया। स्वामी जी, आप कुछ जोड़वा चाह रहा? हाँ, स्वामी जी, प्लीज। हाँ, सारा पहले बात तो मैं संजीव राज माफी चाहूंगा कि वे मेरी बात ने अन्यथा ना लेवे। बीरी वजह ही साहब, बीरी वजह ही अशोक गहलोत री सरकार सभा में सर्वसम्मति में प्रस्ताव पारित कर दियो। म्हे बां एक एक लोगां ने पिछले 25 साल सूं जाणां हां जिका कांग्रेस पार्टी में रह गए और कितो बढ़िया काम मान्यता के लिए कर्यो। मगर म्हाने अचानक ई बात री तकलीफ हुई कि आज अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस पर कांग्रेस को प्रवक्ता के तौर पर एक आदमी आपणे बिचाळे बैठे है और वो हिंदी के मां भूमिका बणावे तो म्हाने थोड़ो ठीक नहीं लागे, ई बात खातर हो। खैर, ई बात ने अठे आई गई करो। ई कार्यक्रम की बहुत बड़ी सार्थकता है। आज समाचार प्लस जिको वो कार्यक्रम कर रह्यो है और इन हजारों हजार लोग देखेगा, इंगा जिको सोशल मीडिया के ऊपर भी बाद के मां बहुत तरीकों की कार्यक्रम की कटिंग जासी, वो बहुत सार्थक कार्यक्रम है। आज जिके तरीकों संपादकां राजस्थान पत्रिका और भास्कर के संपादकीय पृष्ठ के ऊपर बहुत विद्वान लोगां लेख लिख्या है और बीकानेर संभाग और मैं इयां कहूं कि जैसलमेर, बाड़मेर और हनुमानगढ़, गंगानगर के मां बहुत कार्यक्रम होण लाग रहे हैं। अभी 10 दिन की एक साइकिल यात्रा जो है वो सूरतगढ़ से शुरू होण लाग रही है। सूरतगढ़ के मां राजस्थानी के मां रामायण रो मंचन मनोज स्वामी करे हुए है। बीरे अलावा म्हे तो 25 साल सूं गांव-गांव जा रहा हां और जकी जोलावास साहब के सागे और आप तमाम लोगां का आशीर्वाद सूं निरंतर लाखों लाख पोस्ट कार्ड खून कागज लिखवाया है, ज्ञापन दिया है, धरना करया है, प्रदर्शन करया है और निरंतर लिखण भी लाग रहा। कथेसर पत्रिका थाई ना, ओळख, ओळमो, गणपत, नैणसी, गांव-गांव जाके जिको है वो बणा रहा। अभी तो मैं 3,500 प्रेस पत्रिका फॉर्मेट दिया है। तो आपां ने आपणे स्तर पर काम करनो चाहिए, चाहे आपां देश में, चाहे विदेश के में। तो आज री सर आपणी चर्चा बड़ी सार्थक है, इनको निश्चित तौर से परिणाम आसी। और अब कांग्रेस की सरकार विपक्ष में है, ये बात खातर मैं औ भी आग्रह चाहूंगा कि मैं कम कम ये जो लड़ाई है जारी राखो, यूं जरूरी है। मैं एक तुलसीराम जी सीवर साहब, बस। प्रदेश मंत्री भारतीय किसान संघ रा, मारे साथ जुड़ियोड़ा है। मैं आपरे कने एरो घणी देर हूं इंतजार कर रिया तुलसीराम जी। तुलसीराम जी, आपरे ऊपर मोटी रिस्पांसिबिलिटी, मोटी जिम्मेदारी यूं कह रियो हूं मैं कि आपरी जो विचारधारा है, बी विचारधारा री पार्टी सत्ता रे माय है, दिल्ली में भी है और जयपुर रे माय भी है। ये डबल इंजन री सरकार चले। मैं तो बार बार केवूं सा, एक गाणो है पुराणो और घणो यूं कहे कि घणो चोखो लागतो, दुनिया भर में प्रसिद्धि हुई कि इंजन री सीटी रे माथे मारो मन डोले। मन डोले। मन डोले, मन डोले। इंजन री सीटी रे माथे। सीवर साहब, अबे डबल इंजन है, डबल सीटी, मन डोलाई दो सा। सही बात कही आप। सीवर साहब, मन डोलाई दो। तो जरूरी है कि आपां आपणे तुलसाराम जी, आप में तो दबाव बनावां, आपणी, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। आपां आपणे नेताओं में तो दबाव बनावां। और ज्यूं अबार सब जका आपणा पैनल में लोग है, सब बात रखी कि भई आपां इन्हें व्यवहार में भी लावां। और जिन तरीके हूं आप इन मुहिम ने आगे बढ़ाई, इनो परिणाम तो आपां ने दिख रियो है और इन्हें आगे जितो भी आपां ने दबाव बनाने की कोशिश करनी है और आपां ने इन्हें भाषा ने मान्यता दिलाने वास्ते जगह जगह भी प्रयास करना है, आपां सब मिलन कोशिश करां तो कामयाबी जरूर मिली। इन मांय कोई आपां ने निराश होनी जरूरत नहीं है। ठीक है, ठीक है। जिज्ञासा जोशी, आपरे कने आई रयो हूं। इंजन री सीटी रे माथे मन डोले मैं कह रियो, आपरो हिसाब किताब मतलब यूं आप उस कहना चाहिए कि आप एज लिमिट री उ दायरे मायने हो कि आप समझ सको मैं कई कहणो चाह रहा हूं कि डबल इंजन री सरकार है, डबल इंजन री सीटी जद लगेला तो पछे काम बढ़िया तेज रफ्तार सूं होला। तो मैं आप यूं कह रहा हूं कि आप भी कई एड़ो प्रोग्राम करो जिसूं कई है कि आगे तक बात पूगे, लोगां तक बात पूगे और आंदोलन आगे बढ़े। जिज्ञासा। बिल्कुल, मूं पूरी कोशिश करूंगा कि मारो जो भी सके, जो बन सके होगा, सब करूंगा मूं। और मूं तो केवूं हूं कि आप सब अर्जी नाखो पेपर पे, जो वेट वे नी, वो जो भाटो है, वो भाटो म्हां सब हां, म्हां सब वजन लगाई रहा हां। आप बस आगे काम चालू रखो, म्हां सब आपरे लारे हां। जो भी अठे बड़ा बड़ा जो सब ज्ञाता बैठा लगा है, वे मारो ज्यादा जाणे, वे ज्यादा ओळखे। तो मूं तो चाहूं हूं कि आप एक दाण मान्यता री बात पाछी करो, म्हां सब आपरे पाछे धक्को लगावा ने तैयार है। ठीक है, डॉक्टर शिवदान सिंह जी जोड़वा सा, मैं आपरे कने आई रयो हूं। देखो, आप नई जनरेशन ने देखो, सुणो, नया नया बच्चा जो बोले और बड़ा हुई गया, आप देखो, सुणने बड़ो बड़ो अच्छो लागे। जोड़वा साहब, यो है कि अबे नई जनरेशन भी हाथे है, अबे दिक्कत री बात नहीं है डॉक्टर साहब, अबे लड़ाई पुरजोर लड़नी चाहिए और अबे हेंगाणे भेळो प्रयास चाहिए अठे। जोड़वा साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर शिवदान सिंह जी। बहुत बहुत जरूरी है और लोग कर भी रहा है। अब थोड़ा दिन पहले उभाणे पगे 21 दिन री यात्रा कीधी गंगानगर हूं हनुमानगढ़ तक, ठेठ सूरतगढ़ निकले हनुमानगढ़ तक गया, बीकानेर शुरू कीधी। आज 21 फीट रो ज्ञापन दियो है बीकानेर में राजस्थानी मोटियार परिषद, 163 विधायकां रा ज्ञापन दिया, 163 विधायकां रा पत्र मैं खुद मारे हाथ हूं अशोक जी गहलोत ने दे रयो और एक नी तीन तीन बार दे रयो और कह रयो और म्हां तो भोले भाव कहे कि वो पाप कीधो जो आश्वासन लेन आई गया। पर प्रवासी राजस्थानी जितना भी है जो विदेश में बैठा लगा है, वे आज भी भाषा रा सांस्कृतिक राजदूत है, वे आज भी निरख रिया है। और जणी सांस्कृतिक मजबूती री बात सरकार, केंद्र सरकार करे, म्हां आस करां कि आड़ावल जैसा कार्यक्रम वे रिया है, राजस्थानी मोटियार परिषद और राजस्थानी संसद भी कीधी ही, तो मायड़ भाषा रा कार्यक्रम जोधपुर लेन सारे ही संभाग में करिया। बस झारखंड में 18-18 दूजी राजभाषावां बणगी, वे दूसरी राजभाषा। आपणे अठे मास्टर री भर्ती में सिंधी, संस्कृत, पंजाबी, गुजराती आप दे सको और भणाणो राजस्थान रे टाबरां ने, तो आप कह रिया हो कि टाबर लारे है नी, तो टाबर ने राजस्थानी में भणाणो, तो अबे रीट री परीक्षा जो है वा राजस्थानी में वेणी चावे। और यो राजस्थान सरकार रो धर्म बणे, केंद्र सरकार रो धर्म बणे, भजनलाल जी री जिम्मेदारी है। और नदी घाटी समझौता 40-40 साल एक झटका में 4 दिन में कर दिया, खटकाखट। और वो एक और आवे टाइटल देवे, आपाणो अग्रणी राजस्थान। तो जो आपाणो है नी, वो आपाणो जदे ही वेगा, जद आपरो मारो हंगळा रो भेळप में वेला। और टाबर जो बूढ़ो पढ़े, मीठू पढ़े, और काई पढ़े, वो दाड़म पढ़े, बीने आप कूट कूट अनार और पोमेग्रेनेट और पैरट ये मत सिखाओ, और आपणी राजस्थानी आगे बढ़ेगा। 8 करोड़ कंठा जो आपां G20 में लोगां ने संस्कृति दिखाई ही, वा दुनिया में जाएगा, लोगां ने रोजगार मिलेगा। और ये जो आपां सारे ही लोग बात कर रिया हां, गर्व और गुमेज ऊं करांगा। और संजीव जी जैसा लोग भनाभोट बोले माताजी रे साथे, पर अबे भी चैनल माथे भी आएगा तो ये राजस्थानी में बोलेगा। योगी पुखराज जी कई जोड़वा चाह रहा है। योगी पुखराज जी कई जोड़वा चाह रहा है। योगी पुखराज जी, आप रे कने रो, आप कई केवा चाह रहा सा? पुखराज सा। बिल्कुल सही है, जितना भी आपां चैनल माथे लाइव बातचीत कर रिया है, सब एकदम सही बात कह रिया है कि आपां ने सबां ने मारवाड़ी भाषा रे वास्ते काम कर रिया और अबे वास्ते मांयने सबां ने एमएलए है, एमपी है, तो मारवाड़ी नहीं बोलो, मारवाड़ी नहीं बोलो, राजस्थानी बोलो, केवल राजस्थानी, मारवाड़ी नहीं कहणो। ठीक है। हाँ, बिल्कुल, राजस्थानी, मारवाड़ी लोकल क्षेत्रीय आ जावे, बिल्कुल आपणे। और अबे तो अगर बीजेपी मारवाड़ी भाषा ने लागू नहीं करे तो आप देख लो कि बीजेपी रे पेट रे मायने गांठ है, क्योंकि अबे राजस्थान रे मायने भी बीजेपी है और ऊपर भी बीजेपी डबल इंजन री सरकार है। तो अबे मौको है बीजेपी कने के और जो एक शुभ काम करनो है, इने काम करे। डॉक्टर पाड़ो साहब, मौको है, ये मोटो मौको है, पीआरसीपी जेड़ो ही मौको है। मैं आई जो अभी शिवदान सिंह जी फरमाया, बी बात ने थोड़ी सी आगे ले जावो चाह रहा हूँ। और मैं सीधी सीधी डिमांड करवो चाह रहा हूँ आदरणीय मुख्यमंत्री महोदय जी, भजनलाल शर्मा जी और नरेंद्र मोदी जी, कि आप जो न्यू एजुकेशन पॉलिसी की मैं सिर्फ डेढ़ लाइन आपने पढ़र बताना चाह रहा हूँ। It is well understood that young children learn and grasp non-trivial concepts more quickly in their home language or mother tongue. Home language is usually the same language as the mother tongue or that which is spoken by local communities. तो इमें आ चीज तो कठे है ही कोनी कि मान्यता होनी चाहिए कि नहीं होनी चाहिए, फलाना होनी चाहिए। तो आदरणीय भजनलाल शर्मा जी आपणा जो मुख्यमंत्री है, तो क्योंकि आप जो स्लोगन के माय भी आपणो अग्रणी राजस्थान लिख्यो है, तो मैं बाने बस आ ई सीधी सीधी मांग करबो चाहवां कि म्हाके अठे जो राजस्थानी है बीने आप जो राजभाषा के रूप में लागू कर 8वीं तक स्कूल के अंदर कम से कम लागू कर दो, तो केंद्र तो मान्यता देतो जद देतो रहसी, पण तो आप तो लागू करो ही ना। आप तो कम कम लागू करो। और आपकी सरकार की जो न्यू एजुकेशन पॉलिसी बनाईड़ी है, कोई और की बनाईड़ी कोनी। ठीक है, रवि मल्होत्रा कई जोड़वा चाह रहा है। रवि, आपरो कई कहणो है पे? मारो तो वही कहणो है अण पे पूरा पे कि जितना भी लोग इनमें बात करें, डबल इंजन की सरकार अब वे चुकी है दिल्ली में भी और जयपुर में भी लगी, तो इंजन लारे अगर चालेगा तो कोई बड़ी बात नहीं है। 500 साल पुरानो जो एक अतरो बड़ो सपनो थो वो यदि पूरो वेई सके है, तो पछे या अठे मान्यता री जो बात हुई है, जिमें आठवीं सूची में शामिल करनो, तो कोई बहुत बड़ी बात नहीं सरकार रे लिए। अगर जिस तरीका मूं अतरो पूरो एक मनोबल जो काम कीधो है, कि पूरो देश वणी पे अतरो खुश वेई रो है, पूरो अंतर्राष्ट्रीय स्तर पे अतरी खुशी है रामलला री, तो पछे आठवीं सूची में राजस्थानी भाषा ने शामिल करनो, मान्यता दिलानो, मारा हिसाब में कोई बहुत बड़ी बात नहीं। सरकार रे ऊपरे भी जिस तरह वती रे जयपुर में भी ने दिल्ली दो ही जगह है, तो लारे चाले इंजन, एक पूरब ने पश्चिम जावे, असो वे जाएगा तो कभी चक्कर पड़ जाएगा, लेकिन एक लारे चालेगा तो बहुत जल्दी सब बढ़िया हो सके। राजस्थानी भाषा रो वनवास, मोटी बात करी, मोटी डॉक्टर शिवदान सिंह जी मोटी बात करी, राजस्थानी भाषा रो वनवास है सा, यो वनवास पूरो करनो है, प्राण प्रतिष्ठा करनी है हमारी माँ री। सही बात है सा। बिल्कुल सही फरमाया रवि जी कि 365 दिन में आपां एक दिन वो जलसो नी करां, 365 दिन राजस्थानी करां और 14 वर्ष रो वनवास हो, 2003 और 2023, 20 वर्ष हुई गया राजस्थानी रे वनवास ने, तो यो वनवास काट देणो चावे। और केवल आपां फकत राजस्थान में आईएएस हर देश में, हर प्रांत में लागे, तो आईएएस ने मजबूरी है कि 2 साल में वणी प्रदेश री भाषा सीखणी है, जदी वीने फील्ड पोस्टिंग मिलेगा। पर आपणे तो कई चरनोट वणाई राख्यो। अणी वास्ते आपणो कलेक्टर, आपणो डॉक्टर, आपणो कमिश्नर, वो राजस्थानी में हमजे और जज राजस्थानी में बात करे और राजस्थानी में मारी पैरवी करे, जदी तो अणी राजस्थानी री जीत वेगा। और झारखंड में जो कहूँ कि 18 राजभाषा होणी लगी है, तो मैं तो एक राजस्थानी मांग रिया साहब, आपने ब्रज लागे, ब्रज ने भी ले लो, ब्रज ने भी राजभाषा बणाओ, कोई तकलीफ कोनी माने, पर ब्रज भी एक इनो हिस्सो है। और आठवीं अनुसूची में भी आवे और राजभाषा भी बणे। राजस्थानी मोटियार परिषद खूब कोशिश कर रही है और आप सारे ही लोग भी आंदोलन में परिचित हो। मोटियारी जैसा कोई बात नहीं, 23 वर्ष में। अबे तो मोटियार ही जुड़ रिया, यंग जनरेशन, मोटियार मोटियार जुड़ रिया और आगे संघर्ष जो जारी रहेगा। मारे सागे संजीव राजपुरोहित साहब जुड़ियोड़ा है। संजीव जी, आप रे कने आई रहो। संजीव जी, देखो, लड़ाई लड़ी तो माफ करो। रवि जी। हाँ, लड़ाई लड़ी, रवि जी, विनोद स्वामी जी माफी शिवदान भैया की बात को मैं आगे ले जाता हूँ। हाँ, संजीव जी माफी मांग ली। विनोद जी, मैं विनोद स्वामी जी की बात को जवाब देना चाहूंगा कि आज जैसे इन्होंने कहा ना कि मैं राजस्थानी में बात कर रहा हूँ, तो ये जो पीढ़ी है, जैसे शिवदान भैया की है, आप लोगों की है, इस पीढ़ी ने बहुत लंबा संघर्ष किया है। अगर अब हमें राजस्थानी भाषा को मान्यता नहीं मिलेगी ना, तो आने वाली पीढ़ी इतना लंबा संघर्ष नहीं कर पाएगी। क्योंकि हम जब छोटे थे तब से हम शिवदान भैया के संघर्ष को देख रहे हैं, आप सबके संघर्ष को देख रहे हैं। इसलिए सारी राजनीतिक बातें छोड़ करके हमें राजस्थानी को मान्यता दिलाने के लिए संघर्ष करना। अभी अगर हमारे को मान्यता मिल गई तो मैं ही नहीं, मेरे आने वाली पीढ़ी भी राजस्थानी में ही बात करेगी। ठीक है, ठीक है। ये जिज्ञासा जी, ये एक बड़ी बात आप रे कने आई रहो इस सवाल रे साथ में, डॉक्टर संजीव जी जो कह रहा, एकेडमिक लैंग्वेज रो प्रयोग एग्जाम रे माय, पेपर्स रे माय शुरू होई जावे तो पछे कई होएला, यो एक काम जरूरी कंपलसरी एलिमेंट बन जावेला। हेंगा ने पढ़नो जरूरी हो जावेला और पछे जो इंफीरियरिटी कॉम्प्लेक्स वाली बात कर रिया ना आपां, वो खत्म हो जावेला। तो एक एकेडमिक लैंग्वेज होनी जरूरी है। देखो, इंफीरियरिटी पूरे राजस्थान रे माय जरूरी है, एक्सेप्टेंस भी जरूरी है। जिज्ञासा। बिल्कुल, बिल्कुल। देखिए, बात असी है कि मूं है नी, ये ट्रेनिंग में, बीएड री ट्रेनिंग कीधी ही, जदी मूं 4 महीना भणायो सा, छोटा छोटा बालकां ने। तो वटे मूं जदी वणाऊं बात करती ही वे, पहली तो मैं अंग्रेजी में पूछो कि भाई, what is your name? बेटा, what is your name? वे हमजे ही नी। आप हिंदी में बोल दो तो भी नी हमजे, क्योंकि वे बिल्कुल छोटा बच्चा, वे बिल्कुल नाना नाना बालक फोरा फोरा, वे नी हमजे। वाकिर में मूं कह रूं, भले आप गामड़ा में पूग जाओ, वे हिंदी में खुद ही नी हमजे। आप ना, आपका शुभ नाम क्या है, वे बोलवा में कतरा वे। जतरे तो मने एक मैडम कियो कि आप मेवाड़ी में पूछो, बार धड़ धड़ बोली। थारो नाम भी है। और जितरी मूं मेवाड़ी में, वणी दन मने खबर पड़ गई कि हाँ, आपा अगर ए फॉर एप्पल नी हुदी बतावां वणा ने, तो कि भाई थू कई खादो काले, तो वणा ने हमज में झट आएगा। हाँ। तो ये आसान है चीजें। हाँ। और जदी मूं तो कहूँ हूँ कि ये स्वीकार करने की बात कर रहे हैं ना, तो मॉल में जदी बोलना चालू हो जावांगा नी, तो सेलिब्रेशन मॉल में नी, ये मॉल में जाइन जदी आपा मेवाड़ी में कई चीज मांगे लागा नी कि भैया, भैया यो दे दे, यो कम कर दे, यो वत्तो कर दे, यो, तो यो जदी आपणे यूं, जदी मूं कहूंगा कि हाँ सा, छोरा छोरी स्वीकार कर लीधी है भाषा ने। तो बिल्कुल है सा, या बात है कि आपा खुद पहली स्वीकार करां, जदी तो मान्यता मलेगा नी। एक लारे अतरा मनक एक लारे बोलेगा तो मान्यता मली मली है पछे। योगी जी, मैं आप रे कने आई रहो हूँ, यो मोटी बात है। जिज्ञासा जी समझे, नई जनरेशन ने घणो समझे, मने यूं लाग रियो है। बिल्कुल सही कह रिया है, बिल्कुल सही कह रिया है। बी पॉजिटिव जो अबे जमाने में कहवे तो आपा ने राजस्थानी भाषा री मान्यता वास्ते सकारात्मक विचारां साथे संघर्ष करनो पड़ी और लगातार राजस्थानी भाषा में तो खुद प्रयास करी रही हाँ, जटे भी जावां राजस्थानी आप बच्चों बात करो, देखो मोटी बात करी है कि बच्चों बात करो, उन्हें पूछो, what is your name? वो बतावे नी। आप पूछो, थारो नाम कई है? वो फटोफट, फटोफट, फटोफट बोल दे। आप रे हाथे है कोई ऐसो इंसिडेंट आप साझा करना चाहो, आप बताना चाहो? नहीं, नहीं, बिल्कुल। छोटा बच्चा साथे जका गांवों में बच्चा रहे, वे तो मने सुने जो बात ध्यान है कि भाई योगी जी आपा री राजस्थानी भाषा बोले, लेकिन जका शहर मायने वे बच्चा थोड़ा सा कम, बोले ना, डोर बंद करना है, वो मने पतो ही नहीं पड़े कि डोर कटे, मैं खुद आडो भेड़ दे, वो फटोफट जाहिर कर दे काम, ले बारी भेड़ दे। यो तो घर री बात है। तो एड़ी है कि यो तो मारवाड़ केवड़ो भी है नी, जीभड़ियां इमरत बरसे, जे कोई जाणे बोल, विष वासक रा उतरे। तो मारवाड़ तो मारवाड़ी है, भाषा रे मायने तो मिठास बहुत है मारवाड़। ठीक सा, ठीक सा। मैं एक बार विनोद स्वामी जी आप रे कने आई रहो हूँ, थोड़ी साहित्य री दो चार लाइना आप सुन लूं। राजस्थान सुननो चावे आज रे दिन, आज राजस्थान री माताजी रो जन्मदिन यूं समझ लो आप। चंद्र सिंह जी वाणी वंदना लिखी और 1944 में पहलो आंदोलन दिनाजपुर के मां होयो, काका राम सिंह जी की अध्यक्षता के मां। जंतर मंतर ऊं लेके बोट क्लब तक धरना लाग्या, रथ यात्रावां निकली, अडावल हुई, संसद हुई जयपुर के मां, अब भी निरंतर कार्यक्रम चाले। मैं आज ई कार्यक्रम में चंद्र सिंह जी बिरकाली की वाणी वंदना का दो शब्द बोलना चाहूंगा गा के। हालांकि मेरी आवाज 2-3 दिनां फाट रही है, बींगे मां ज्यादा बढ़िया कोनी, नी, फिर भी। और आपां अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस पर इकट्ठा होया, आ बड़ी बात है। और मैं एक क्रूर सत्य वो बता दूं, कांग्रेस के मां अशोक गहलोत जी की व्यक्तिगत मंशा ही कि राजस्थानी ने मान्यता मिले, सेठिया जी ने लास्ट में वहां कह दियो। और बींगे बाद के वहां अभी बीजेपी की कोई मंशा कोनी, मगर अर्जन सिंह जी जिसा लोग बैठा है, बे जका थारे नाम ओंकार सिंह जी लखावत जिसा लोग बैठा है। लहरले गेड़े पांच बीजेपी का जको विधायकां शपथ लेण खातर बिश्नोई जी सारा अड़िया भाई वंदनीय है। अगर बीजेपी और कांग्रेस मिलके काम करे और पूरे दुनिया का मां प्रवासी राजस्थानी, मारवाड़ी, जिकां ने कीं कह देवो आपां, जकी 500 संस्था काम लाग रही है। थोड़ो सो समय कम है, एक होके काम करे तो सुणाई रहा गीत, प्लीज। हाँ। जय जय मां मरुवाणी जय, नवरस पूरण वाणी जय, त्याग दान बलिदान भरी, त्याग दान बलिदान भरी, स्वतंत्रता री जननी जय। जय जय मां, जय जय मां, जय जय मां मरुवाणी। जय जय मां, जय जय मां। घणो घणो धन्यवाद विनोद स्वामी जी आपरो, घणो घणो धन्यवाद शिवदान सिंह जी आपरो, जिगीषा आपरो धन्यवाद, योगी जी आपरो धन्यवाद, डॉक्टर शिव सिंह जी पड़वत साहब आपरो धन्यवाद, तुलसाराम जी सीवर साहब आपरो धन्यवाद, विनोद स्वामी जी आपरो धन्यवाद, और रवि आप जुड़िया, आपरो ही धन्यवाद। मोटी मोटी बात आज री ये है सा कि कम हूं कम आप आपरी मां रे खातिर कई करो। आ भाषा आपरी मां है और मां रे खातिर लड़नो जरूरी है और मां री प्राण प्रतिष्ठा अबे कराणी हेंगूं मोटो काम है, या आपने कंधों रे माथे लेन चालनो पड़ेला। और या राजनीति, दूजी बातां जतरी भी है, साइड करो, राजस्थानी रे संघर्ष करो और ब्रज रे खातिर भी संघर्ष करो, हेंगां रे खातिर संघर्ष करो और सबां ने मान्यता दिलाओ। बहुत बहुत धन्यवाद आज रे प्रोग्राम में जुड़वा खातिर। धन्यवाद। जय राम जी।